श्री गणेशाय नमः। श्री अंबिकाय नमः। समस्त पितृ देवताओं की जय हो। आज हमारे जीजा जी की पुण्यतिथि के अवसर पर उनकी आत्मा की शांति के लिए विष्णु सहस्त्रनाम का पाठ किया जा रहा है। आइए भक्तों, आप भी अपना साथ दें। ओम श्री परमात्मने नमः। अथ श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम् यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रविष्णवे नमः। समस्त भूतानां आदिभूताय भूभृते अनेक रूप रूपाय विष्णवे प्रविष्णवे श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषतः किमेकं दैवतं लोके किं वापयेकं परायणम् स्तुवन्तः कर्मचन्ता प्राप्युन्नवः शुभम् को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसार बन्धनात् जगत्प्रभुं देवदेवानन्तं पुरुषोत्तमं स्तुन्वान्नाम सहस्रेण पुरुषः सततोदितः तमेव चार्चय नित्यं भक्त्या पुरुषम् अव्ययम् ध्यानस्तन्तु वन्नमश्चंश यजमानस्य तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्य नित्यं सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्माधिक्यतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तर्वेञ्चन्नरः सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो अव्ययः पिताः यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेवक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ओम विश्वं विष्णु वषट्कारो भूत भव्य भवत् प्रभु भूतकृत भूतभृत भूतभावो भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमां गति अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रक्षयो अक्षरः एव च योगो योगविदां नेता प्रधान पुरुषेश्वरः नरसिंहवपु श्रीमान् केशवः पुरुषोत्तमाः सर्वः सर्वा शिवा स्थानुभूता नादिनिर्द्रव्यः संभवो भावमोन्भर्ता प्रभव प्रभुरीश्वर स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमाः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो अमर प्रभु विश्वकर्मा मनुस्तष्टा स्थविष्टास्तविरो ध्रुवाः अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनाः प्रभूतिस्त्रिक्कुब्धां पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्राणदा प्राणो ज्येष्ठा श्रेष्ठा प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो महादेवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमाक्रमः अनुत्तमो दुराघर्षः कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्यालः प्रत्यः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धि सर्वादिच्युतः वृषाकपिर्मे आत्मा सर्वयोगी विनिश्रिता वसु वसुर्मना सत्या समात्मा संहिता समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृति रुद्रो बहुशिरा बर्भुर्विश्वयोनिषु चीष्टवः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुक् विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविद् व्यङ्गो वेदाङ्गो वेदविद् कविः लोकाध्यक्षासुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृता चतुरात्मा चतुर्दश चतुर्भुजः ब्राजिष्णु भोजनं भोक्ता सहिष्णु जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्रो वामनः प्रांशुर्मोघः शुचिरुर्जितः अतीन्द्रियः संग्रहः सर्गो घृतात्मा नियमो यमः वेद्यो वेद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबला महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युति
अनिर्देश्य वपु श्रीमान मे आत्मा महाद्रिदृक् महेश्वासो महीवर्ता श्रीनिवास सतां गति अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविन्दं पति मरीचिर्मर्दनो हंसा सुपर्णो भुजगोत्तमा हिरण्यनाभा सुतपः पद्मनाभा प्रजापति अमृत्यु सर्वदृक्सिंह संधाता संधिरामांस्त्रा अजो दुर्मशनं शास्ता विशुद्धात्मा सुरार्यः गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो अनिमिषस्त्रगवी वाचस्पति रुदारधि अग्रणी ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वत्वात्मा सहस्राक्षा सहस्रपात आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः अहं संवर्तको वहनी अनिलो धरणीधरः सुप्रसादा प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुग विभुः सत्कर्ता सत्कृता साधुर्जन्यो नारायणो नरः असंख्य अप्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्छी शुचि सिद्धार्थः सिद्धिसंकल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विष्णुर्विश्वर्वा वृषोदरः वर्धनो वर्धवानश्च विविक्ता श्रुतिसागरः सुभुजो दुर्गधो वाग्मी महेन्द्रो वसितो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिबिविष्टा प्रकाशनः ओजस्तेजो तिथिधरा प्रकाशात्मा प्रतापनः रिद्धः स्पष्ट अक्षरो मंत्रश्चंद्रांशुर्भास्करः द्वितीः अमृतांशु उद्भवो भानु शशबिंदु सुरेश्वराः औषधं जगतः सेतु सत्य धर्म पराक्रमाः भूत भव्य भवन्नाथः पवनः पावनो अनलः कामः काम कृत कांतः कामः काम प्रदा प्रभु युगादिकृत युगावर्तो नैकमायो महाशना अदृश्यो अव्यक्त रूपस्य सहस्रजित अनंतजित इष्टो विशिष्टः शिष्टेष्टः शिखंडी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत कर्ता विश्वबाहुर्महीधरा अच्युतः प्रतिथा प्राणः प्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठानम् अप्रमतः प्रतिष्ठतः स्कंदः स्कंदरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुर् आदिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारा शूरः शौरी जनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महद्रिवृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शर्वो भीमा समयज्ञो हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः भिक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवान् मिताशनः उद्भवः शोभनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थाना संस्थाना स्थानदो ध्रुवा परिर्धि परम स्पष्ट तुष्टः पुष्टः सुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयनो वनः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः पृथो हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुर्दोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणाः विस्तारः स्थावरस्थाणु प्रमाणं बीजम् अव्ययम् अर्थो अनर्थो महाकोशो महाभोगो महागणः अनिर्विण्णः स्थाविष्टो अभूधर्मयूपो महामखः नक्षत्रनेमि नक्षत्री क्षमा क्षमा समीहनाः यज्ञो महे यज्ञश्च कर्तु शस्त्रं सतां गति सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोष सुखदा सुहृतः मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप्त धर्मकृधर्मी सत अक्षरम् अविज्ञा सहस्रांशु विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्स्वस्था सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभूतधृतगुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृदोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपो अमृतपः सोमः पुरिजितपुरुषोत्तमः विनयो जया सत्यसङ्गो दाशार्हा सत्वतां पतिः जीवो विनियत
अव्यक्ता साक्षी मुकुंदो अमित विक्रमः अम्भो निधिर अनंतात्मा महोदधिर्षयो अनंतकः अजो मार्हा स्वाभाव्यो जितामृत्रा प्रमोदना आनंदो नंदनो नंदः सत्य धर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपति स्त्री दशाध्यक्षो महाशृंगाकृतान्तगताः महावराहो गोविन्दः सुषेणा कनकांगदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्र गदाधरा वेदा स्वांगो अजितः कृष्णो दृढः संकर्षणो अच्युतः वरुणो वारुणो वृक्षा पुष्पराक्षो महामनः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णु गति सत्तमम् सुधन्वा खंड परशुर दारुणो द्रविणं प्रदा दिवस प्रेक सर्वदृग व्यासो वाचस्पतिर्योनिज सुधन्वा खंड परशुर दारुणो द्रविण प्रदा दिवस सर्वदृग व्यासो वाचस्पतिर्योनिज त्रिसामा सामगा सामा निर्वाणं भेषजं भिक्षः संन्यास कृच्छं शांतो निष्ठा शांति परायणं त्रिसामा सामगा साम निर्वाणं भेषजं भिक्षः संन्यास कृच्छं शांतो निष्ठा शांतिं परायणं शुभांगः शांतिदः स्रष्टा कुमुदः कुवलेशयाः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षेप्ता कृच्छवः श्रीवत्सवक्ष श्रीवासः श्रीपति श्रीमतांबरः श्रीधः श्रीशा श्रीनिवासः श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधरा श्रीकरः श्रेयः श्रीमाललोकत्रयाश्रयाः स्वक्षः स्वंगः शतानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति छिन्न संशयः उदीर्णः सर्वचक्षुर्चक्षुर्निशः शाश्वत स्थिरः भूषय भूषणो भूते विशोकः शोकनाशना अचिष्मान् अर्चित कुंभो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो अप्रतिरथा प्रद्युम्नो अमित विक्रमाः कालनेमी निमावीरा शौरी शूर जनेश्वरा त्रिलोकात्मा त्रिलोकेशा केशवा केशिहा हरि कामदेवः कामपालः कामी कांता कृतागमाः अनिर्देश्य वपुर्विष्णु वीरो अनंतो धनंजयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्म विवर्धनः ब्रह्माविद ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः महाकर्मो महाकर्मा महातेजा मनोहोरगा महाकर्तुर् महायज्वा महायज्ञो महाहवि स्तवः सत्त्वप्रियः स्तोत्रं स्तुति स्तोतारण प्रियः पूर्णः पूर्यता पुण्यः पुण्यकीर्तिर्नामयाः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणाः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनाः भूतावासो वासुदेवः सो सर्वासु निलयो अनिलः दर्पः दर्पहो दृप्तो दुर्धरो अथा पराजिताः विश्वमूर्ति महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिर्व्यक्तः शतमूर्ति शताननाः एकोनेका सवाकः किं यत् पदम् अनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमांगो वरांग चन्दनांगदी वीरः विषमाशून्यो घृताशीर्चलश्चलः अमानिमानतो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृकः सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषो धृतिधरः सर्वशस्त्रकृताम्बरः प्रगो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजाः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहुश्चतुर्गति चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेद विदेकपाद समावर्तो अनिवृत्तात्मा दुर्जयो दुरात्रिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहः शुभांगो लोकसारंगः स्तुवन्तर्वन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमाः
उद्भवा सुन्दरा सुन्दो रत्ननाभा सुलोचनः अर्को वाजसना शृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुर्शोभ्यः सर्ववागी महेश्वराः महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुदः कुन्दरः कुन्दः प्रजन्यः पावनो अनिलः अमृतांशो अमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुतापनः न्यग्रोधो दम्बरो अश्वत अचाणुर निधूषणः सहस्रार्ची सप्तजिह्वा सप्तैगा सप्तवाहना अमूर्ति अनघो अचिन्तयो भयकृत भयनाशनः अणुबृहत्कृशः स्थूलो गुण निर्गुणो महान् अग्रता स्वग्रता स्वास्याः प्राङ्वंशो वंशवर्धना भारभृत कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमं श्रवणः श्यामा सुपर्णो वायुवाहना धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमोऽयमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियः हरियो प्रियकृत प्रीतिवर्धनः व्यायस्गतिर्ज्योति सुरुचिर्हुतभुग्विभुः रविविरोचनं सूर्यः सविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकग्रजोऽग्रजः अनिर्वर्णः सदामर्षि लोकाधिष्ठानम् अद्भुतः सनातन सनातनं तमः कपिलः कपिर्जयः स्वस्ति स्वस्ति कृत स्वस्ति स्वस्ति भुग स्वस्ति स्वस्ति दक्षिणाः अरौद्रः कुण्डली चक्री विक्रमयोर्जिताशनाः शब्दातिकः शब्दसः शिशिरः सर्वश्रीकराः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणः शमिणाम्बरः विदत्तमो वीतभया पुण्यः श्रवणकीर्तनाः उत्तारणो दुष्कृताः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरहाराषणा सन्तो जीवनः पर्यवक्षिताः अनन्तरूपो अनन्तश्रीजितमन्युर्भयापः चतुस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जन्म आदिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो घाता पुष्पहासा प्रजागरः उदरवाह सत्यपथाचारा प्राणवाह प्रणवः पणः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत प्राणजीवनः तत्त्वं ततो विदेकात्मा जन्म मृत्युर्जरातिगः भूर्भुवस्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहना यज्ञभृतज्ञी कृतज्ञी यज्ञभुग्य साधना यज्ञान्तकृतज्ञ गुह्य अन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नन्दनं स्रष्टा क्षितिजः पापनाशना शङ्खभृङ्गी नन्दकी चक्रे शाङ्खधन्वा गदाधरा रथाङ्गपाणिर्शोभ्य सर्वप्रहरणायुधा ॐ शान्तिः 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 सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् ॐ दुःखहर दारिद्र्यहर कष्टहर हर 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 महादेव हर नमः पार्वतीपते हर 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 महादेव हर। भगवान आपकी आत्मा को शांति दे। इसी मंगल कामना के साथ ये विष्णु सहस्रनाम का पाठ आपके लिए किया है, आप इसे स्वीकार करें। श्रीमन्नारायण नारायण नारायण भजमन नारायण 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 लक्ष्मी नारायण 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 सत्यनारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण।